तो साथ ही साथ मोर धरोहर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू यार, काबर कि भाई ह बहुत ज़्यादा मेहनत करथे अउ हमर छत्तीसगढ़ के जतना झी गंवई एरिया के जतना कलाकार हे, सबसे रूबरू करवाथे। तो जाके पहली मोर धरोहर चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट करहू कि कैसे लगिस आप मन ला वीडियो ह। तो मिलथन एक नया वीडियो के साथ। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है आप सभी के। चैनल के माध्यम से एक विशेष पहल करे जाथन, जेमे विशेष प्रतिभा के धनी व्यक्ति मन ला आप मन के बीच लाए के कोशिश रहिथे। ऐसे ही विशेष प्रतिभा के धनी व्यक्ति हमर मगरलोड विकासखंड के ग्राम खैरझिटी निवासी मनोज साहू, जेकर खुद के यूट्यूब चैनल है और भाई भले उम्र में छोटे हैं, लेकिन जो दर्जा है कहा जाए, 40,000 सब्सक्राइब अपन साथ लेके चलत है और बहुत अच्छा वीडियो मन डालथे यूट्यूब में। तो ओकर से मिलबो, जानबो ओकर जीवन के कुछ पहलू में कैसे टाइप से स्टार्ट करिस सब चीज़ मन ला। तो बहुत बहुत स्वागत है सबसे पहली मनोज भाई हमर चैनल में। बहुत बहुत जय जोहार भाई आप ला भी, और आप सभी दर्शक मन ला भी जय जोहार। और मैं आप मन ला थोड़ा मोर परिचय करा देना चाहत हूँ। मैं हूँ मनोज साहू और हमर एक यूट्यूब चैनल है, जेमे हमन ह छत्तीसगढ़ से रिलेटेड कुछ अपन द्वारा अपन मेहनत से कुछ वीडियो दिखाए के कोशिश करथन। तो जर्नी कैसे टाइप से स्टार्ट होइस आप मन के यूट्यूब में और कौन से साल हरे जेमे से आप मन स्टार्ट करे हो यूट्यूब में? पहली तो ऐसे रहिस भाई कि मैं हा 2018 में डीसीए करत रहूँ। जी। तो वहाँ डीसीए करत रहूँ तो एक मोर मतलब कहे जाए तो गुरु कहे जाए, और गुरु जो मोर रेखराम साहू जी है, और वहाँ एक ऐसे इंस्टीट्यूट में मतलब यूट्यूब के थोड़ा कोर्स जो 1 घंटा या 2 घंटा के ऐसे कुछ प्रोग्राम आयोजित रहिस हे, जेमे मैं मतलब पार्टिसिपेट करे रहूँ और वहाँ मैं मतलब यूट्यूब कैसे वीडियो बना सकथो और वीडियो के साथ साथ एडिटिंग और ये सब ला बताए रहिस हे। तो वहीं से एक मतलब ऐसे मोटिवेट होथे ना कि कुछ बात बोलथे जो एकदम से दिल से लग जाथे। तो मैं सोचे यार कि हाँ, यूट्यूब से ऐसे ऐसे होथे और थोड़ा सा मतलब मोला मार्गदर्शन मिल गए कि हम यूट्यूब ला कैसे अपन ग्रो कर सकथन और थोड़ा ओला कैसे अपन इम्प्रूवमेंट, मतलब अपन आगे बढ़ा सकथन। तो सारा श्रेय मतलब वही रेखराम भैया जी ला जाथे। और ये 2018 में हो रहिस हे और मैं हा 2018 के मतलब लास्ट में चालू करे हूँ। जी। ये हा 2018 के लास्ट और 2019 के शुरू में, ये 20 जनवरी को चालू करे हूँ मैं चैनल अपन। और साथ ही साथ मैं वीडियो डाले जाऊँ। पहली तो मैं टेक्निकल वीडियो डालत रहे हूँ, बट ओमे कोई रिस्पॉन्स नहीं मिलिस हे, तो फिर मैं हा अपन क्षेत्र में जो भी प्रोग्राम वगैरह होथे, तो ओकर वीडियो एक बार डाले के कोशिश करे हूँ। तो वो वीडियो बहुत अच्छा वायरल होइस हे और मोला अच्छा मतलब फ़ायदा भी होइस हे कि मोर चैनल कहीं ना कहीं बूस्ट करे हे और आगे बढ़े हे ऐसे करके। तो वही वीडियो डाले की कोशिश करे हूँ और वही मतलब कंटिन्यू डालते जात हूँ। और अभी वर्तमान में मतलब 2 साल के विगत वर्षों के बाद मतलब 41,000 सब्सक्राइबर के साथ में आप सभी के बीच में हवों। स्टार्टिंग जैसे कि आप मन करे हो तो कैमरा या फिर मोबाइल, ये सब चीज़ पहली शूटिंग सबसे पहली कैसे टाइप से करे हो? पहली तो मैं सिंपल अपन नॉर्मल मोबाइल से करूँ यार, मैं मतलब रेडमी फ़ोन चलात रहूँ पहली। हाँ। तो बस वही में अब यूट्यूब ऐसे है कि पूरा ज्ञान के भंडार है। तो वहीं से मतलब एडिटिंग कैसे करना है, अपन वीडियो अपलोड कैसे करना है, यूट्यूब पे कैसे कैसे वीडियो डाल सकता है, टाइटल थंबनेल हो गए और ये थंबनेल वगैरह बनाना और टैग वगैरह लगाना, ये सब मतलब यूट्यूब के ही देन है। वहाँ से हमन देख देख के आगे बढ़े हैं, ऐसे टाइप के है और कुछ नॉलेज नहीं है ज़्यादा। लोकल क्षेत्र के रहवासी होथन और ग्रामीण क्षेत्र में जहाँ तक यूट्यूब में हमन काम करत हन, ऐसे बोलथन तो सोचथे आदमी मन कि ये का चीज़ हरे, में तो कुछ पैसा मिले न कुछ नाम, तो ऐसे भी आथे। तो घर तरफ से सपोर्ट आप मन ला काकर ज़्यादातर मिलिस हे? ऐसे है कि मैं हा मतलब साल भर तो मतलब मोर माँ पापा ल कोई ल पता नहीं रहिस हे कि, और बस मोर खाली दोस्त मन ला भी पता रहिस हे कि मैं कुछ बनात हूँ ऐसे टाइप से। लेकिन पहले ऐसे होय ना कि ये मोरे दोस्त मन हंसे, "चल यार, का वीडियो बनाथस ते हा, मजा नहीं आए, मतलब नहीं जान तोर सन, ते वीडियो बनाथस," ऐसे वैसे टाइप से कमेंट्स मोला सुने ल मिले। लेकिन मैं एला नज़रअंदाज करे हूँ और मैं आगे बढ़े हूँ। और आज ही मतलब मोर दोस्त मन बोलथे, "अरे यार, बहुत अच्छा काम करत हस।" तो ये वर्ड जब सुने ल मिलथे ना, और अपन ग्रामीण क्षेत्र के जो अपन गांव के इलाका है, जैसे हमरे गांव हो जाए, तो यूट्यूबर साहब ऐसे टाइप से, मतलब एक है, मतलब बात होथे, हाँ, बोले के तजुर्बा होथे। तो वो बोलथे, सियान मन हो गए या फिर अपन बड़े बुजुर्ग मन ह, त एक अलग से अनुभव होथे कि हाँ, मैं मतलब थोड़ा कुछ ना कुछ अपन मेहनत करे हूँ, तो मोला एक नाम मिले है यूट्यूबर के, ऐसे टाइप से। तो वही सब है भाई, बढ़िया। तो भाई अभी यंग है और बहुत अच्छा अच्छा वीडियो भी डालथे अपन चैनल में। और पर्सनल लाइफ की बात करन तो अभी फेमस हो आप मन, एकदम यंग हैंडसम, तो अभी गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड तो होही? नहीं भाई। शर्मा गए हो। नहीं, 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 एक ऐसे लाइन होथे, मतलब। जी। हाँ, अब सबके अपन अपन एज होथे ऐसे, है ना? तो वो एरिया में अभी तक नहीं घुसे हों, काबर कि एक अपन लाइफ सेटल कर लो, फिर ओकर बाद जो भी हो करना है अपन, है ना? जी। पहले अपन लाइफ सेट कर लो, फिर आगे बढ़ना है, ऐसे टाइप के है भाई। टेक्निक की बात होए, कोई भी आदमी सामने आके कैमरा में बात नहीं कर सके। हाँ। तो स्टार्टिंग में जब आप मन करे हो, तो वो सब चीज़ में कहाँ से, मतलब, मोटिवेट, मतलब, अंदर से आवाज़ आइस कि हाँ, मैं कर सकता हूँ, और झिझक जो अपन कैसे दूर करे? पहली पहली मैं ना रूम में अपन वीडियो बनाओं, जो मैं आप लोग बताओं टेक्निकल वीडियो बनाओं करके। जी। तो टेक्निकल वीडियो बनाओं ना, तो ऐसे रहा है कि मैं हाँ अपन ट्राईपोड लगा दे हूँ। मैं ज़्यादा इन्वेस्टमेंट नहीं करे हूँ, बस एक 300-400 रुपये ट्राईपोड खरीदे रहे हूँ। और अपन जो पास में रहिस हे, मोबाइल रहिस हे, और ओकर से शूट करों, और मोर पास माइक भी नहीं रहिस हे, मैं रूम ला पूरा लॉक कर दों और भारी आवाज़ में ऐसे चिल्ला के, मतलब कि मोला माइक की जरूरत मत पड़े, ऐसे करके। हाँ, हाँ। और माइक भी मैं नहीं ले रहे हूँ टाइम, काबर मोर बजट ऐसे रहिस हे कि मैं पहले से सोच डारे हूँ, यूट्यूब से जब तक 1 रुपया कमाई नहीं होही, तब तक मैं हाँ कोई भी इन्वेस्टमेंट अपन वीडियो ला बनाए बर और कहीं आना जाना बर नहीं करों करके। तो वो हा कहीं ना कहीं सिद्ध होइस हे कि जैसे यूट्यूब के कुछ पेमेंट वगैरह आइस हे, तो ओकर से मैं हा ट्राईपोड वगैरह, अपन कैमरा वगैरह कुछ भी खरीदे हों। जी। हाँ, और पहली बात तो ऐसे है कि रूम में वीडियो बनाओं तो अपन आप में अकेला रहा तो मैं हा मोला एकदम से फील आए कि हाँ, मैं कर सकता हूँ, मोला कोई दिक्कत नहीं है, मोला कोई देखइया नहीं है। मैं अपलोड करे के बाद मोला कोई टेंशन नहीं रहा है कि कोई देखे, मोर घर वाला मन देखे, कोई रिश्तेदार वाला मन देखे, जी। मोला कोई मतलब नहीं है। ऐसे, मतलब, ऐसे सोच ही करों, काबर कि नेगेटिविटी सोच लेबे ना भाई, तो फिर एक अलग से अंदर से, अरे यार, नहीं बनाना चाहिए, तो ऐसे लगथे। फेस कैम वीडियो बनाए बर बहुत आदमी झिझक मरथे, है ना? अभी देख सकते हो, जैसे कि आप भी अब वीडियो बनाते हो, तो फिर कहीं ना कहीं आप लोग भी शुरू शुरू जब बनाए हो, तो फिर एक थोड़ा सा झिझक रहिस हे, लेकिन वो झिझक ला जब तक नहीं मारबे ना, तब तक आगे नहीं बढ़ सकबे। ऐसे है भाई फेस कैम वीडियो के। यूट्यूब के माध्यम से बहुत ज़्यादा आप मन फेमस हो गए हो, तो यूट्यूब के जरिए से ऐसे कौन कौन से स्टार है जो हमर छत्तीसगढ़ लेवल में, जेकर से आप मन मिलथो और बातचीत चलथे ओकर मन से? अभी तो फिलहाल हमर फेवरेट है अमलेश नागेश भैया है, जी। और आरू बहन है, और काजल श्रीवास जी है, और साथ ही साथ बहुत अच्छा अच्छा कलाकार है, जैसे ओमी भैया हो गए, जे टिकटॉक स्टार है, और टिकटॉक स्टार बहुत सारा है मोर दोस्त मन हा, और जेकर से मैं संपर्क में रथों, और बहुत अच्छा है। जैसे कि हमन हा, यहाँ तक कि मतलब अपन लखी सुंदरानी जी, वहाँ से भी कांटेक्ट है हमर, और का कथे, सतीश जैन जी से थोड़ा दूर हन हमन हा, मिले के कोशिश हे। जी। सतीश जैन हो गए जी, और अनिकृति चौहान और मन कुरैशी सर से अभी मुलाकात नहीं होथे, काबर अभी प्लानिंग रहिस हे, लेकिन वो थोड़ा शूटिंग में व्यस्तता है, तेकर कारण हमन हा प्लान ला थोड़ा कैंसिल कर दे हन। ओकर से भी बहुत जल्दी मिलबो, ऐसे है। यूट्यूबर के साथ साथ आप मन फेमस हो, और फेमस के साथ साथ जो भी समय आप मन ला देल पड़थे यूट्यूब पर, तो किस टाइप से अपन समय निकालथो यूट्यूब के लिए और वीडियो बनाए बर? पहली तो ऐसे है कि पूरा मतलब 10 बजे से शाम तक कहीं ना कहीं से वीडियो इकट्ठा करे के एक सोच रथे माइंड में। फिर जैसे कि अपन देर रात तक कहीं गए हन, जैसे कि बात करूँ अपन अमलेश भाई से हम गए हन कांचो, तो वहाँ अगर हमन ला आए में रात हो गई, तो रात हो गए ना, तो फिर जो टाइम है हरारत हस, फिर भी सो एडिटिंग करके रख देथों मैं। हाँ, रात में एडिटिंग करके रख दूँ 12-1 बजे ले। ओकर बाद ना जैसे सुबह होथे 6 बजे, 7 बजे, मैं हाँ तुरंत फ्रेश होहूँ, ओकर बाद वीडियो अपलोड करके पूरा जो है टाइटल, थंबनेल वाले में, थंबनेल वगैरह सब 8 बजे तक यूट्यूब में परोस देता हूँ। ऐसे है भाई। तो एक स्टार के जो जीवन चर्या है, आप मन देखे हो लाइफ दिन के, हाँ, हाँ। किस तरीके से, जैसे कि नया नया यूट्यूबर और बनत हे हमर क्षेत्र में, देख देख के सब हमन भी करबो काम, ये सब चीज़ में ऐसे के सोचथे कई झन मन, तो ओकर मन के लिए का कुछ आप मन अपन तरफ से सुझाव देना चाहो? ऐसे तो हमारे एरिया में मतलब अब मगन रोड ब्लॉक में हो, जैसे कि आप हो भैया, मैं हो, और एक झन और दोस्त है जे है ना मतलब देख नहीं सके, फिर भी ओकर चैनल ला मोनेटाइज करवाहूँ, मतलब मैं मोनेटाइज करवाहूँ, मोर से कांटेक्ट होइस वो लड़का के, और आप ही एरिया के, मगन रोड एरिया के हरे, तो ओकर चैनल मैं ही मोनेटाइज करवाहूँ। और मैं ये सोचथों यार कि जैसे कि मैं अगर ये यूट्यूब के नॉलेज कुछ जानत हूँ, तो ओला मैं ह सब झन ला बताए के कोशिश करत हूँ, ना कि ऐसे नहीं कि मैं ह अगर जानत हों तो नहीं बताओं, मैं हा कोई ल नहीं बताओं, ऐसे टाइप से। और मैं ज़्यादा से ज़्यादा मतलब सब झन ला बताए कि जो भी नॉलेज है सब झन ला सुझाव देथों कि भाई ऐसे वीडियो बना सकथो, ऐसे कर सकथो और अपन चैनल ला ऐसे ऐसे मतलब ग्रो कर सकथो। मतलब मैं ऐसे नहीं कि अब मैं हा मोर 40,000 सब्सक्राइबर है तो मैं हा घमंड मरों, ये वाला भावना बिल्कुल भी नहीं रखों। मोर छोटे भाई है, मोर से जितना बन सकही मैं जरूर हेल्प करूँ, ऐसे करके सबके भावना यही मतलब लेके चलता हूँ भाई। आपके चैनल में अभी आने वाला भविष्य में और ऐसे कौन कौन से वीडियो है जे अभी आही दर्शक मन के पास? अभी तो फिलहाल ऐसे व्लॉगिंग है, अभी दुर्गा पक्ष आने वाला है, तो एकर से रिलेटेड जैसे माता जी की मूर्ति है, तो माता जी की मूर्ति जैसे अपन रायपुर एरिया में बनथे, यहाँ राजनांदगांव, थनौद में बनथे, जो बहुत अच्छा प्रसिद्ध है। तो अगर हमर मन के बीच समय बचही अभी 1-2 दिन में, तो बिल्कुल आप मन ला वहाँ के वीडियो भी देखे ल मिलही। जैसे ये वन ट्रेंडिंग टॉपिक हो जाथे, जैसे माता जी के अभी, और एकर से पहले थोड़ा गणेश जी के जो चतुर्थी चलिस ते में वीडियो मन हा थोड़ा ट्रेंडिंग रहिस हे। तो फिलहाल अभी नवरात्रि के पंडाल वगैरह देखे ल मिलही भाई आप मन ला चैनल में। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच मनोज भाई, जो कि यूट्यूब में अपन काम करत हे 2018 से, बहुत छोटे से उम्र में स्टार्ट करिस हे अपन यूट्यूब चैनल के जर्नी ला। आज अच्छा मुकाम है एकर, और 40,000 सब्सक्राइबर एकर पास हवे। भैया मन के सपोर्ट सब मिलत हे आप मन के, दर्शक मन के। तो ऐसी ही एक प्रतिभा के धनी विशेष, जो कि हमर क्षेत्र के ये मन हम हरे, और एकर चैनल मन ला आगे बढ़ाओ। साथ ही साथ आपो मन के बीच ऐसे कोई विशेष प्रतिभा के धनी व्यक्ति होही, ओमन ला हमन ला मिलवाहू या फिर संपर्क माध्यम से बताए के कोशिश करहू, ताकि वो मन ला भी ला सकन हमर चैनल के माध्यम से आप मन के बीच। तो ये रहिस हमर मस्त मनोज भाई, जो कि हैंडसम है, और ये चैनल ला बिल्कुल देखो और सपोर्ट करहू। जो जो नहीं जानत हो ते मन ह हमर आसपास में रहते, खैरझिटी के निवासी हरे। और कोई भी ऐसे दिक्कत होही, आप मन अगर भी यूट्यूब में अगर काम करना चाहत हो तो एकर से संपर्क साधू, नंबर देबो और साथ साथ एकर यूट्यूब चैनल के लिंक भी डिस्क्रिप्शन में हमन दे देबो। तो बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही मया दुलार बनाए रहो और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, नोटिफिकेशन बेल ऑन कर लूहू, ताकि जब भी नया वीडियो आए नया व्यक्ति के साथ तो ओला आप मन जल्दी से जल्दी देख सको। बहुत बहुत धन्यवाद।